सहीना लइकिन के डिमांड होला, है बिहार वाला लइका ब्रांड होला। कहाँ का लइका ब्रांड होला? है यूपी वाला भैया ब्रांड होला। हाँ, यूपी वाला भैया ब्रांड होला। ई तो कह देला ये खेसारी भैया, और लेकिन सबका के ब्रांड मत कह दिया। तो का हाल बा दोस्तों, ठीक बा? एक कैमरामैन, हाँ भैया तनी कुछ तड़कता भड़कता लगावा ना मर्दे। लगाओ तनी भैया। लइका ब्रांड होला? मर्दवा कहवा कहवा का लइका ब्रांड होला? तू एके गनवा के तो नहीं बार बजा देला। यहाँ का लइका ब्रांड होला, उहाँ का लइका फरांड होला, उहाँ का लइका लवांड होला। मर्दवा कहीं को कुल जगह का लइका ब्रांड होला और लइकिन के इहे डिमांड होला। कहवा कहवा का डिमांड होला हो? और सहीना लइकिन के डिमांड होला, समझला? ए कैमरामैन, हाँ भैया। मर्दवा कहीं को ई कुल तो कुल जगह का लइका थोड़ी ब्रांड होला। का करबा ए भैया, दिमागवा इनका घास चरे गईले। हमरो के तो इहे बुझाता मर्दे। तो कुल तो ठीक ठाक बा, लेकिन खेसारी भैया तू तो बड़ सिंगर हुआ, ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव। तो तू कहे गावत तारा मर्दे? तोहरा के गाना नहीं मिलत बा, दूसरों ही को गाना उठा के गावला। ई हम ना कहत हई ये खेसारी भैया, ई कहत तारे स कुछ लोग जे कि बहुत अपने आप के समझ तारा नु। तो सुन ले हला, इहे जवन लइका बा गइले बा न, उहे कहेला कि ई गाना मेरा है, खेसारी लाल यादव ने चुराया है गाना और गा दिया है। तो हम ये कहे सोचत हई कि कुल तो ठीक ठाक बा, लेकिन एगो हाई गाना वाला ही सुना और टाइमिया एकर देखला कि कब कर रिलीज भइल बा। तनी बजावा तो कैमरामैन। तो का देखला ये भाई लोग, ई गाना ना ओ लइका बा के बा, और न खेसारी लाल यादव के बा, न फलाने का बा, और न ढेकाने का बा। ई गाना ह टुनटुन यादव जे गइले बा कि हई यादव जी के लइका ब्रांड होला। तो गाना ई ह, और तू लोग झूठा अपने में मारा मारी कैले बाड़ा लोग। अरे मर्दे, का जरूरत है एक के गाना गईले का? जान गईनी कि ब्रांड होला तो कुछ नया ब्रांड लिया बा। खाली यादव जी के लइका ब्रांड होला, हऊ वाला लइका ब्रांड होला, फलाना वाला लइका ब्रांड होला, जिला नवादा के लइका ब्रांड होला, जिला बलिया के लइका ब्रांड होला। ठीक है, तो कुछ अलग गाओ यार, तड़कता भड़कता गाओ, ट्रेंड में आओ। का एक के गाना करोगे, खिचड़ी खाओगे? ठीक है, तो आज का वीडियो यहीं पे ख़त्म करते हैं, मिलते हैं अगले नेक्स्ट वीडियो में।